शास्त्रसुधा जलधे महितोपनिषत् कथितार्थनिधे हृदये कलये विमलं चरणं भवशङ्करदेशिक मे शरणं करुणावरुणालय पालय मां भवसागर दुःखविदूनहृदम् रचयाखिल दर्शनतत्त्वविदं भवशङ्करदेशिक मे शरणम् भवता जनता सुहिता भविता निजबोध विचारण चारुमते कलयेश्वर जीव विवेक विदं भवशङ्करदेशिक मे शरणं भवयेव भवानिति मे नितरं समजाय च चेतसि कौतुकिता मम वारय मोहमहाजलधिं भवशङ्करदेशिक मे शरणं सुकृतेऽधिकृते बहुधा भवतो भविता समदर्शनलालसता अतिदीनमिमं परिपालय मां भवशङ्करदेशिक मे शरणं जगतीमवितुं कलिताकृतयो विचरन्ति महसच्चलतः अहिमां सूर्यवात्र विभासि गुरो भवशङ्करदेशिक मे शरणं गुरुपुङ्गव पुङ्गवकेतनते समतामयतां नहि कोऽपि सुधीः चरणागतव छलतत्त्वनिधे भवशङ्करदेशिक मे शरणं विदिता न मया विशदैककला न च किञ्चन काचन अस्ति गुरो द्रुतमेव विधेहि कृपां सहजं भवशङ्करदेशिक मे शरणं